जरा कसंग मा खाइका जरा कुफुर मा खाइका जरा मेत्रिंग मा खाइका अब गणतंत्र अधिकार যখন রাজতন্ত্র বাইমানি হলো গণতন্ত্র মার্চ মা খালাইকা এবং এই রাজধানী একসময় রাজতন্ত্র রাজধানী সেংকরাক রাজধানী বেরেং হুনি তংনের তিনি রাজনীতি বাই মা গদাল খাইছে তবে এই রাজনীতিও গদাল মানে বিশিঙনো जोंता मंखा दफा बाय दफा न आरि बय रजाखा दफा बाय दफा हालो गलायमोन हालो कमाखा हांजा लायना रोंनिया आ जागावनो जों हा कमावो दफाखौ लोगो गेव गेव सिनि लायमोनिया जों चिनि अधिकार चिनि मानथाय मानिया जाति बाय जाति बुलाय ताबलाय इंखा धर्मनि मुंतै हायखाबा जातिनि मुंतै जों मंसि मा बावलायसिबले आव साबो खलाय दंखाबा ওই যে ও জায়গাও গণতন্ত্র মুক্তই যারা প্রশাসন চালক তনেরো যারা রাষ্ট্রতন্ত্র ন সবাই বরং গণতন্ত্র বাই গদালনেরো আ বড় লোক চাল খাইমানি বাঙাইনো जों তিন দফা বাই দফা সিনি লাইমেলিয়া জমাতিয়া বাই দেবরমার লাইখা দেবরমা বাই কলাই লাইখা মৌসুম বাই রিয়াং তব লাইখা কক্সি সালাইছিউ এই 14 লক্ষ তিপ্রাসা এই ও জায়গা থাঙ্গি তিনি निजेनि अधिकार मानिया गाहाम रोंलायनिया आस्ते आस्ते कमर तंगा आइसि तो आबनो फियंना बागैनो दिनै महाराजा हायखाबा राजतंत्र करिफानो चिनि बुबागरा 14 लक्ष तिप्रासन आं यक संमारनानि बाङो जाति अक्सिनाय फियाबा निरक थानसा साब जागजासिदि दफा हने दफा बाय दफा रियां बाय जमातिया मौसम बाय कलय हने निर आरिता बसिदि धरो एक समय राजतंत्र तंफ्र राजानि प्रजामां सिनेयो जाबाया नुंबाया तंलायखा बोले किन्तु दाबो आबो हाइलिया धर्म मुक्ति रलाय फेरका ब ख्रिस्टान ब हिंदू ब गरिया हलै तोले ताव सिनि बोला तमा साबा जो बातेगा उसको काटेगा जे बात नहीं राजनीति